गीतकार अखिलेश कश्यप से जब चंदन चंचल के गीत देवरा ढोड़ी चटले बा के बारे में पूछल गईल कि का ई गीत अश्लील बा कि नइखे, त एह पर गीतकार अखिलेश कश्यप काफी ज्यादा भड़क गईलन और बहुत कुछ बात कह दिलन। जी हाँ, उ खबर में हम रोड़ा सबे के बताएं। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सबे के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा ये यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथ ही साथ वीडियो के लाइक कर दी और ढेर सारा शेयर कर दी। जी हाँ, देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलता नहीं तो बता रहल बानी कि जब अखिलेश कश्यप जी से प्रश्न पूछल गईल कि चंदन चंचल के ई गीत अश्लील बा कि नइखे, तो पर गीतकार अखिलेश कश्यप एगो बहुत बड़ा खुलासा कलन कि चंदन चंचल एकरा पहले भी तो बहुत सारा गीत गौले रहलन जौन काफी ज्यादा अश्लील रहे। बहुत सारा कलाकार बालो, चाहे छोट कलाकार होके चाहे बड़ कलाकार होके, बहुत ज्यादा अश्लील गीत समाज के बीच में परोस रहल बालो। ये परोसे के मुख्य वजह समाज बा, यानी कहीं ना कहीं भोजपुरी श्रोता लोग के जिम्मेदार ठहरैलन। कहलन ई बात कि काल से भोजपुरी श्रोतागण अश्लील गीत सुनल देखल छोड़ देव, तो परसों से भोजपुरी में कोई भी व्यक्ति, गायक, कोई भी छोटा या बड़ा अश्लील गीत गावे से 50 बार सोची है और काफी ज्यादा डरी है। लेकिन अश्लील गीत काफी ज्यादा बजा रहल बालो मार्केट में ऐसे और सुन रहल बालो। यह मुख्य वजह बा कि भोजपुरी में काफी छोट कलाकार या बड़ कलाकार अश्लील गीत काफी ज्यादा मात्रा में परोस रहल बारन। साथे साथे एगो और बात अखिलेश कश्यप जी खुलासा कइलन, कहलन कि भोजपुरी इंडस्ट्री में बहुत जल्दी, जितना जल्द से जल्द हो सके सेंसर बोर्ड की आवश्यकता बा। जी हाँ, इससे अश्लीलता पर बैन लगी। ये बात बहुत बार अखिलेश कश्यप जी खुलासा कइले बारन, सूत्रों के हवाले से मालूम चलता। जी हाँ, रोड की न्यूज खबर कैसन लागल कमेंट बॉक्स में राय जरूर रखें, साथ ही साथ वीडियो के दबा के शेयर करी। धन्यवाद।